इसे देश में जा छोड़े जड़ै मोटर रेल नहीं सै, कई किस्म के मिले आदमी, मिलता मेल नहीं सै। ब्याह करवा के देख लियो जिन्हें देखी जेल नहीं सै, अरे नौकरी का करणा भाइयो हंसी खेल नहीं सै। 3.5 हाथ की काया थी, या भी सरकारी होगी। नमस्कार दोस्तों, यूट्यूब चैनल कवियों की बात पर आप सभी श्रोताओं का स्वागत है। इस वीडियो में हम चौधरी जाट मेहर सिंह द्वारा रचित एक और कविता आपके सामने लेकर आए हैं। आपका हम तहे दिल से धन्यवाद करते हैं, आप हमें इतना प्यार दे रहे हैं। यह कविता चौधरी जाट मेहर सिंह की उस टाइम की है, जब चौधरी जाट मेहर सिंह फौज में थे और उनकी बदली का ऑर्डर आ गया, यानी कि दूसरी जगह जाने की चिट्ठी आ गई। उसी टाइम चौधरी जाट मेहर सिंह को उम्मीद थी कि छुट्टी मिलेगी, घर जाऊंगा, लेकिन घर की बजाय चिट्ठी दूसरी जगह की आ गई, मेसर की तैयारी करनी पड़ गई। तो चौधरी साहब अपनी इस कविता में दर्शाते हुए लिखते हैं कि परदेसां तै चिट्ठी आगी, मेसर की तैयारी होगी, प्रेम कौर मन्नै तेरे ओड़ की चिंता भारी होगी। परदेसां तै चिट्ठी आगी, मेसर की तैयारी होगी, प्रेम कौर मन्नै तेरे ओड़ की चिंता भारी होगी। पहली कली में चौधरी साहब ने दर्शाया कि तंबू में तै चाल पड़े, हम टेशन ऊपर आगे, एक गोरा एक मैम मिली, वे दो दो हार पहरा गे, कड़ थेपड़ के दी शाबाशी, गाड़ी बीच बिठा गे, जब गाड़ी ने सीटी मारी, बालक थे घबरा गे। 18 दिन के अरसे में म्हारी तबीयत खारी होगी, प्रेम कौर मन्नै तेरे ओड़ की चिंता भारी होगी। परदेसां तै चिट्ठी आगी, मेसर की तैयारी होगी, अर प्रेम कौर मन्नै तेरे ओड़ की चिंता भारी होगी। जब चौधरी साहब की पूरी यूनिट को बदली करके भेज दिया, तो वहाँ 18 दिन के अरसे में पहुँचे, बताते हैं। अगली कली में लिखते हुए चौधरी साहब कहते हैं कि एक जहाज मन्नै ऐसा देख्या, माहे बसता गाम, एक ओड़ नै टट्टू घोड़े रंगरूटां का काम, एक ओड़ नै बिस्तर पेटी माहे माल गुदाम, जहाज के ऊपर चढ़ के दिख्या, सिर पे दिख्या राम। बैठे बैठे बतलावें थे घरां रोवती नारी होगी, अरे प्रेम कौर मन्नै तेरे ओड़ की चिंता भारी होगी। परदेसां तै चिट्ठी आगी, मेसर की तैयारी होगी, प्रेम कौर मन्नै तेरे ओड़ की चिंता भारी होगी। चौधरी साहब बताते हैं कि एक जहाज भाई इसा देख्या जिसमें माहे गाम बसता होया, माहे टट्टू घोड़े बंध रहे। उस जहाज के अंदर पूरी सुख सुविधा जो एक गांव में होनी चाहिए, जो एक इंसान के लिए होनी चाहिए, वो सभी सुख सुविधा उस जहाज के अंदर थी। और चौधरी साहब बताते हैं कि हम पूरे सारे फौजी बैठे बैठे अपने घरवाली की चिंता कर रहे थे कि भाई, हमारे बिना वो घर पे किस प्रकार दुखी हो रही होगी। अगली कली में चौधरी साहब दर्शाते हैं कि इसे देश में जा छोड़े जड़ै मोटर रेल नहीं सै, कई किस्म के मिले आदमी, मिलता मेल नहीं सै। ब्याह करवा के देख लियो जिन्हें देखी जेल नहीं सै, अरे नौकरी का करणा भाइयो हंसी खेल नहीं सै। 3.5 हाथ की काया थी, या भी सरकारी होगी, प्रेम कौर मन्नै तेरे ओड़ की चिंता भारी होगी। परदेसां तै चिट्ठी आगी, मेसर की तैयारी होगी, प्रेम कौर मन्नै तेरे ओड़ की चिंता भारी होगी। चौधरी साहब ने बताया कि भाई, नौकरी का करणा कोई हंसी खेल नहीं सै, अर जिसने माणस ने जेल नहीं देखी हो, भाई, ब्याह करवा के देख लियो, क्योंकि इधर से नौकरी की चिंता, इधर से घर परिवार की चिंता, तो इंसान बंध के रह जा है, सिर्फ कमाणे कमाणे की चिंता रह जाती है। चौधरी साहब ने दर्शाया अपनी इसी कविता के आखिरी छंद में दर्शाते हैं चौधरी साहब के, हम आए थे लड़न की खातिर, पहाड़ी ऊपर चढ़ गए, दम दम करके होई छमा छम, आगे सीने बढ़ गए, सीओ साहब ने सीटी मारी, हम मोर्चा में बड़ गए, और किसे का दोष नहीं, करम अगाड़ी अड़ गए। घर कुणबे तै दूर मेहर सिंह मोटी लाचारी होगी, प्रेम कौर मन्नै तेरे ओड़ की चिंता भारी होगी। परदेसां तै चिट्ठी आगी, मेसर की तैयारी होगी, प्रेम कौर मन्नै तेरे ओड़ की चिंता भारी होगी। तो श्रोताओं, हम उम्मीद करते हैं कि आपको यह कविता चौधरी जाट मेहर सिंह द्वारा रचित हमने आपको सुनाई और आपको पसंद आई होगी। तो सभी श्रोताओं का वीडियो में लास्ट तक बने रहने के लिए बड़ा बड़ा धन्यवाद। जिन श्रोताओं ने अभी तक चैनल को सब्सक्राइब नहीं किया है, कृपया चैनल को सब्सक्राइब जरूर करें और वीडियो को शेयर व लाइक करें। आप सभी श्रोताओं का तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। धन्यवाद दोस्तों, राम राम।